KTM Vmag. www.ktmvmag.com. ज्वजलपा। न्यनाच्वनादीगु दु फ्रिक्वेन्सी मोडुलेसन 92.4 मेगाहर्ज। हजुर, क्यापिटल एफएम 92.4 मेगाहर्ज, 100% यस छिं थ्व इलय् ट्युन यानाच्वनादीगु दु। हरेक बुधबार 4 ता ईया क्यापिटल बुखँ लिपांनिसें 5 ता ई तक छिं न्यना वयाच्वनादीगु दु झीगु न्ह्यइपुगु टाइम। अथे हरेक बिहिबार 4 ता ईया क्यापिटल बुखँ लिपांनिसें 5 ता ई तक छिं न्यना वयाच्वनादीगु दु मेगु हे नेपाल भाषाया ज्याझ्वः, साहित्यिक ज्याझ्वः ई साहित्यया। अथे धइगु थौंया दिं खः। अथे हरेक शनिबार 4 ता ईया क्यापिटल बुखँ लिपांनिसें 5 ता ई तक हे मेगु हे ज्याझ्वः न्ह्याइ, व खः स्वास्थ्य सम्बन्धी ज्याझ्वः, उसाँय् सम्बन्धी ज्याझ्वः झीगु हेल्थ केयर। थुकथं हरेक बुधबार, बिहिबार व शनिबार स्वन्हु तक नेपाल भाषाया थीथी सवाःया ज्याझ्वःत न्ह्यानाच्वंगु दु झीगु क्यापिटल एफएम 92.4 मेगाहर्ज। थ्व फुक्क ज्याझ्वःत कयाः छिकपिन्सं इलय् ब्यलय् थःथःगु मुंवंगु सुझाव छ्यातात बियाच्वनादीगु दु। थथे सुझाव छ्यातात जिमिसं न्ह्याबलें नं आश यानाच्वनागु जुल, न्ह्याबलें नं थुज्वःगु सुझाव छ्याता अले थःगु प्रतिक्रिया लिच्वःया जिपिं आशाकुति जुयाः पियाच्वनीगु जुइ, छाय्धाःसा छिकपिनिगु हरेक सुझाव छ्याता जिमिगु लागि प्रेरणाया स्रोत खत। जिमिगु लागि छिकपिनिगु हरेक उज्वःगु खँ, हरेक सलं जिमित ज्याझ्वलय् ज्याझ्वः न्ह्याकेत फरक ऊर्जा बी, फरक जोश बी। उकिं छिकपिनिगु सुझाव छ्याताया जिपिं सदैव आशाकुति जुयाः पियाच्वने। जिं थुगु बन्द क्वथां थःगु सः थ्वय्काच्वनागु जुल, अले जिगु सः छिथाय् तक थ्यंकेया निंतिं जितः प्रविधि ग्वाहालि यानाच्वनादी प्राविधिक पासा विश्वराज बिष्ट। आः धाःसा छपु यइपुगु म्येपाखें लसकुस याये। न्यनादिसँ छपु यइपुगु म्ये। सदां थें जिं न्ह्याबलें नं छपु यइपुगु म्येपाखें लसकुस यायेगु खः। उकिं थौं नं उकथं हे लसकुस यायेत्यनागु जुल। न्यनादिसँ छपु यइपुगु म्ये, थन प्राविधिक पासा विश्वराज बिष्टजुं गन्थगलय् जु म्ये ल्ययाच्वनादीगु दु। छपु यइपुगु म्ये निंतिं जिं वय्कःयात इनाप यानाच्वनागु खः, वय्कलं म्ये ल्ययादी धुंकल। आःयात धाःसा छपु यइपुगु म्ये लसकुस कथं। लसकुस कथं हाय्कागु छपु यइपुगु म्ये लिसे लिसे वःगु दक्वसिबें न्हापांगु बजार दिपा लिपा हाकनं छकः छिं नेपाल भाषाया ज्याझ्वः ई साहित्यया दुने दी। ई साहित्यया मुक्कं यानाः साहित्यिक ज्याझ्वः खत। अले ई साहित्यया मू अजू धइगु न्हूपिं सुचुलाच्वंपिं साहित्यकार भाजु मय्जुपिन्त दबू बीगु, उज्वःपिं हे साहित्यकारपिन्त हःपाः बीगु खतसा अग्रजपिं साहित्यकारपिन्त सम्मान यायेगु नं थ्व ज्याझ्वःया मू आजु खत। अले व हे आजु कथं थौं छम्ह थुगु झीगु ज्याझ्वलय्, ई साहित्यया ज्याझ्वलय् छम्ह न्हूम्ह कवि धाये जिं, न्हूम्ह साहित्यकारयात थुगु स्टुडियोस ब्वना हयागु जुल जिं। वय्कः सु? वय्कःया बारे झीसं थौं खँल्हाबल्हा यायेगु जुइ। वय्कःया च्वसां पिज्वःगु, वय्कःया सलं कविता न्यनेगु जुइ, साहित्यिक रचनात न्यनेगु जुइ। वय्कः सु खः? वय्कःया म्हुतुं न्यने। ज्वजलपा। छितः ज्याझ्वलय् दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। सुभाय् दु। छिगु म्हसीका छिं हे बियादिसँ। हजुर, सुभाय्। एकदम बांलाःगु पति इजालल। जिगु नां खः कविन्द्रलाल प्रधान। जिगु बाःया नां तीर्थलाल प्रधान, मांया नां लक्ष्मी प्यारी प्रधान। अले जिगु जन्मसाल 2017 साल, थाय्बाय् चाहिँ यलय् नुगः त्वाः, जिगु चाहिँ ढाल्छेँ त्वाः है, नुगः त्वाः ढाल्छेँ। अले जि चाहिँ नेपाल बैंकमा छम्ह अवकाश प्राप्त अफिसर खः। जि 30 दँ सेवा बैंकिङ ज्या याना 16 दँ त अवकाश जू। अवकाश जुइ धुंकाले जिगु थ्व च्वयेगु ज्या चाहिँ, साहित्यिक ज्यालय् चाहिँ निरन्तर न्ह्याः वयाच्वंगु। छम्ह बैंकय् अवकाश प्राप्त कर्मचारी खत छि। हजुर। व इलय् व बैंकिङ सम्बन्धी छुं भतिचा नं खँ ल्हाये, छम्ह साहित्यकार खत। व इलय् चाहिँ छि चाहिँ च्वयादिया कि मदिया? ए, थुके चाहिँ पृष्ठभूमि चाहिँ नेपाल बैंकय् जागिर नये धुंकाः न्हापांगु ई छगू चाहिँ जिं च्वयेगु ज्या याये मफुत। अले चाहिँ न्हून्हूम्ह चाहिँ बैंकिङ ज्या, न्हून्हूम्ह कर्मचारी जूगुलिं जि पिहां वनाः ज्या यानाच्वनागु खः। उ अन चाहिँ साहित्यिक ज्याझ्वः नं उलि मदु, साहित्यिक ब्वनेगु नं उलि लकस मन्त। अले लिपा जि वीरगञ्जय् वना, वीरगञ्जय् वने धुंकाः चाहिँ अन चाहिँ बरु चाहिँ साहित्यिक छुं भचा ज्या जुल। अन छगू झी चाहिँ थन साहित्यिक ज्याझ्वः जुइ, वा वालय् महिना महिना लाय् लाय् चाहिँ साहित्यिक ज्याझ्वः जुइ। अन छम्ह चाहिँ बैंकिङया हाकिम साहेब छम्ह चाहिँ नापं पास जुल। वय्कलं चाहिँ, वय्कःया चाहिँ अन प्रभात फेरी धइगु छगू ज्याझ्वः जुल। अन खास नं चाहिँ तराईलय् भोजपुरी खः, मैथिली खः। अय्‌सां नं अन खय्‌भाय् अप्वः यानाः चले जुइ। अले जिं नं अन थाय् चाहिँ, जितः नं अन का छं नं चाहिँ थ्व साहित्य धइगु सयेमाः, सीकेमाः, यायेमाः धइगु अनुसारं जिं नं अले चाहिँ वय्‌कःया ल्यूल्यू, वय्‌कःया हःपाः कथं जिं नं चाहिँ ब्वति कया। उबलय् चाहिँ खय् भाषां चाहिँ छुं छुं भचा च्वयेगु याना। धायेबलय् छिगु साहित्यिक यात्रा खय् भाषां न्ह्याःगु जुल। आः वयाः नेपाल भाषाया छिं च्वसा न्ह्याकाच्वनादीगु जुल। छिगु आपालं च्वसुत ई साहित्य ज्याझ्वलय् जितः फेसबुक मार्फत छिं च्वया छ्वयादी। अले व जिं आपालं तःकामछि वाचन याये नं। अतिकं लय्ताः व उज्वःम्ह व्यक्तित्वयात थन जिं थन खन, छम्ह न्हूम्ह प्रतिभायात। व इलय् छि ज्या दयाः चाहिँ छिं च्वये मफुगु खः कि थःगु छु खः खास? व इलय् छिं नेपाल भाषां व इलय् च्वयादीगु जूसा छि छम्ह थौंकन्हय् वयाः चाहिँ गु थासय् थ्यनेधुंकीगु खः नि। हजुर, पक्का। व गय् जुल धाःसा बैंकय् जागिर जुल। एक त छगू छु धाःसा पारिवारिक, जिगु पारिवारिक नं व साहित्यिक चाहिँ लगस मरुपट्टि लात। ब्वनेगु, ब्वना चाहिँ जागिर नं नयेगु, ब्वनेगु, व अवस्था गुजरे जुयावंबलय् व साहित्यपाखे, व साहित्यिकय् लगे जुइ धइगु चाहिँ जिं याये मफुगु खः। अय्‌सां नं साहित्यिक भाव ला जिं वीरगंजय् नं दुगु खः। लिपा अले काठमाडौं वये धुंकाः नं व हे पारिवारिक हे चाहिँ खास नं लगस हे द समस्या जुल। अले हानं बैंकय् नं, छिकपिन्सं, झी फुक्कसिनं सि स्यू, जि नेपाल बैंकयाम्ह छम्ह कर्मचारी। अन हानं व ला उबलय् ला ज्या याये हे अथे जुल। एक त जिगु क्यारियरया हिसाबं नं उबलय् एकदम महत्त्वपूर्ण ई जूगु खः। व बैंकिङ क्यारियरया लागि नं अथवा ज्याया प्रेसरं नं उबलय् चाहिँ साहित्यया उबलय् हानं ब्रेक जुल। ब्रेक जूगु कारणं यानाः उबलय् व ल्यूने लात धायेमाल का। ल्यूने लात ला मधाये, जिगु न्ह्यसः जक ल्यूने लाःगु कथंयापिं न्ह्यसः खः। छाय्‌धाःसा नेपाल भाषाया साहित्य, विशेष यानाः न्हूपिं साहित्यकारपिं, धात्थें धायेगु खःसा जन्म याये तसकं थाकु। मला, व हे ल्याखं झीसं ई साहित्यया व हे जन्म यायेगु ताःतुनाः न्ह्याकाच्वनागु नं जुल। एकदम बांलाःगु पलाः खः। ज्या दुबलय् छिं साहित्य लेखन भतिचा लिहां वंगु हिसाब जुल। आः अवकाश प्राप्त जीवन जुल। अवकाश प्राप्तया इलय् छिगु च्वसा गुकथं न्ह्यानाच्वंगु दु? ए, एकदम। अले अवकाश जुइ जुइ टाइमय् त्याल, 1-2 महिना, जि कार्तिक महिना, मंसिर महिना अवकाश जुइ खः। जिं चाहिँ मोहनी धुंकाः हे चाहिँ जिं चाहिँ थ्व अवकाश लिपायात चाहिँ छुं नं चिज यायेमाः धकाः दकलय् न्हापां जिं चाहिँ नेवाः भाय्‌या चाहिँ खँग्वः सफू न्यना। अले नाट्यबजरी पुचलय् वनाः छुं छुं सफूत न्यना। जि चाहिँ नकतिनि पलाः न्ह्याकूम्ह धाःथें नेवाः भाय्‌या ला अझ चाहिँ व हिसाबं चाहिँ नेवाः भाय्‌या किताब न्याः वना। अले चाहिँ म्ये नं छुं भचा थःगु च्वसाय् थःम्हं लय् तयाः हालेगु नं छगू सोख उबलय् ला। उबलय् चाहिँ जिं हार्मोनियम थः नं न्याना हया। अले उके क्लास नं काः वना, क्लासिकल भोकल धकाः नं क्लास नं काः वना, निलाति काः वना। अले उइत चाहिँ जिं हानं वयां लिपा ल्यूल्यू चाहिँ अले च्वयेगु नं जुया वना, न्हापा न्हापा चाहिँ खय् भाषां च्वया वना, व खय् भाषां च्वयेगु जुल। लिपा अले फेसबुक नं अनि एट्याच जूबलय् चाहिँ फेसबुकय् नं चाहिँ हप्ता हप्ता हरेक शनिबार जिं तये याना वया, व चाहिँ सुनिल भाइनं धयादिल। अले चाहिँ आः थ्व ला मखु नि, जि ला छम्ह नेवाः मचा खः। नेवाः चाहिँ थःगु चाहिँ बाकि दुगु ई चाहिँ जिं नेवाःत न्हापा ला बी मफुत, बी मफुत। आः ला बी माल, छुं ई चाहिँ बाकि दुगु ई चाहिँ नेवाः भाय्‌त बी धकाः, नेवाःया लागि त बी धकाः जिं नेवाः भाय् नं अले चाहिँ विभिन्न चाहिँ काः वना। वया बिचय् चाहिँ अले व थ्व साहित्यिक ख्यलय् वये धुंकाः अले छगू भक्तपुर साहित्यिक समाज धकाः चाहिँ छगू चाहिँ साहित्यिक पुचः दु। उके नं चाहिँ झी चाहिँ उके आःयाम्ह नायः चाहिँ राजुराम मुनाकर्मी, जिगु बैंकयाम्ह पासा नं जुल, छगू किजा नं खः। अले अन जोइन जुइ धुंकाः चाहिँ अन चाहिँ भक्तपुर साहित्य समाजय् वने धुंकाः नं अले अन खय् भाषां ब्वनेगु जुल, अन खास नं अझ खय् भाषां जुइ जुल। खय् भाषां जुइ धुंकाः अले लिहां वयाः जि चाहिँ अन जूसां तबि नं नेवाः भाय्‌या जस्तै चाहिँ जिगु चाहिँ थन झी नेपाल मण्डल नेपाल मण्डल साहित्य प्रतिष्ठान। अन चाहिँ अन पासापिनिगु चाहिँ अथिले ग्वाहालि कथं चाहिँ अन नेवाः भाय्‌या कार्यक्रमय् ज्याझ्वलय् वनेपट्टि सुरु जुल। अनं चाहिँ झन् नेवाः भाय्‌पाखें च्वयेगुपट्टि चाहिँ न्ह्याः वन। खँल्हाबल्हा दौरान छिं फेसबुकयात स्वाकादिल। उकिं जिं व हे फेसबुकपाखे छकः वनेत्यना। फेसबुकय् हरेक दिं छिं कविता। हजुर। आइतबार या आइतबार ल्या, सोमबार, मंगलबार, उ कथं छिं चिनाखँत। जिं उके चाहिँ आः थुके धाये। न्हापा ला चाहिँ शनिबार जक तयु खः। हजुर। आः मनूत अप्वः शनिबार फुर्सद दइ धकाः तयु खः। आः अले चाहिँ थ्व क्यापिटल एफएमय् चाहिँ जिगु चाहिँ च्वसु वाचन जुइ धुंकाः चाहिँ आः व हे दिनत लुमंकाः चाहिँ बिहिबार नं जिं चाहिँ खास नं बिहिबार चाहिँ नेवाः भाषां छगू न छगू च्वसु, छगू न छगू चाहिँ जिगु रचना तयेगु याना वयात आः तक न्ह्यानाच्वंगु दु, ब्रेक मजूनि, त्वाःबढःनि, अले चाहिँ शनिबार चाहिँ खय् भाषां तयेगु। धायेबलय् थ्व फेसबुकस साहित्य च्वइपिं, वास्तवय् थन गुलि खँ न्यने दु, मनूतय्सं छु धाइ धाःसा, फेसबुकय् च्वइपिं कवि मखु। फेसबुकय् कवि धाइ। थ्व फेसबुक गुलि तक प्रभावकारी जुयाच्वंगु खने दु? कवि खः मखु धाइगु ला, वया खास नं सिर्जना हे खः। सिर्जनायात खः मखु धाइगु ला, अब त थःथःगु थः दइ। मखु ला, एकदम च्वय् च्वःपिन्त, वरिष्ठपिन्त चाहिँ क्वय् क्वय् च्वंगु साहित्य भतिचा अथे नं जुइ नि। मस्त मस्त व सय्‌का वनीगु पलाः ला व हे खः। ब्वःफयेगु नं अन हे खः, स्याबास कायेगु नं अन हे खः। खः ला, छुं नं चिज सर्जनायात, छुं नं चिज ज्यायात चाहिँ व मखु धायेगु ला, जिगु मिले मजू थें च्वं। गुणस्तरीय हिसाबं चाहिँ व ला चाहिँ समय अनुसार, वया चाहिँ कुतः अनुसार, वया ज्या अनुसार, वया अध्ययन अनुसार बांलाका वनीगु खः, परिष्कृत वनीगु खः। सुनानं, सुं नं सुरुंनिसें ला चाहिँ व परिष्कृत ला जुइ मखु, बांलाइ मखु। मचाबलय् मचासं छकलं न्यासि फइ मखु, दइ, अले धाःथें हे खः। जिं नं उकिं नं वास्तवय् नं जिं चाहिँ थ्व साहित्यिकलय् चाहिँ जि थौं थन स्टुडियोलय् थ्यंगु कारण नं व हे फेसबुकं धाःसां ज्यू का। धायेबलय् फेसबुकं छुं न छुं छित छिगु साहित्यिक यात्रा छुं न छुं तनादीगु दु। उकिं आः थौं छपु कविता छपु नं न्यने, छिगु हे सलं। हजुर। छपु छु कविता न्ह्यब्वयादी, न्यंकादिसँ। सुभाय् दु। आः जिगु नेवाः भाय् अथवा जि नेवाः जुयाः नं जिं चाहिँ च्वसाया हिसाबं जिगु समर्पण छगू भाव प्वंके धकाः चिहाकःगु छगू पति जिं म्हिगः तिनि बहनी तिनि च्वयागु खः। थुकथं ब्वने। मातृभूमिया थ्व चाय्, मातृभूमिया थ्व चाय्, मातृभाय्‌या गपं क्यबय्। निस्वार्थ स्वांया जि हः जुया वये। निस्वार्थ स्वांया जि हः जुया वये। अहंताया मां हे जूसां, अहंताया मां हे जूसां, जि घाँ हे जूसां बुयाच्वने। जि घाँ हे जूसां, घाँ हे जूसां बुयाच्वने। झीगु संस्कृति व म्हसीका वंलसिमाया छकू हा जुया म्वाये। झीगु संस्कृति व म्हसीका वंलसिमाया छकू हा जुया म्वाये। जि छकू हा जुया म्वाये। सुभाय्। कवीन्द्रलाल प्रधानजुया सलय् वय्‌कलं च्वयादीगु छपु कविता झीसं न्यने धुन। आः छपु यइपुगु म्ये न्यने, कवीन्द्रलाल प्रधानजुया जुं हे ल्ययादीगु छपु यइपुगु म्ये न्यनादिसँ, थुगु छपु यइपुगु म्ये। निक्वःगु बजार लिपा लिपा हाकनं छकः छि नेपाल भाषाया ज्याझ्वः साहित्यया दुने दी, साहित्यया मुक्कं नं साहित्यिक ज्याझ्वः खत। बजार लिपा सिबें न्ह्यः छपु म्ये वल। जि कवीन्द्रलाल प्रधानजुया जुं हे ल्ययादीगु छपु म्ये धायेगु खः, पक्का नं खः। थ्व म्ये वय्‌कलं ल्ययादीगु खः। लसकुस कथं हाय्‌कागु नं व हे म्ये जुल। संयोग गथे जुल धाःसा व म्ये न्यनेवं वय्‌कःयात व म्ये हाकनं छकः न्यने मास्ति वयाबिल। उकिं जिं हाकनं व हे म्ये वय्‌कलं ल्ययाः छपु म्ये, व हे म्ये हाय्‌कागु जुल। हजुर, न्यनापासा आः हाकनं कवीन्द्रलाल प्रधानजुपाखे वने। कवीन्द्रलाल प्रधानजु छम्ह न्हूम्ह प्रतिभा, न्हूम्ह कवि धाये धुन जिं। थौंकन्हय् नेपाल भाषाय् जुन गतिविधि जुयाच्वंगु दु, व न्हू प्रतिभाया निंतिं, न्हू पुस्ताया निंतिं व गतिविधित गथे तायाच्वंगु दु? पक्का नं गतिविधि धइगु चिज व ला जुयाच्वंगु हे दु, ज्वनाच्वंगु दु। हरेक वालय्, हरेक लाय्‌कय् वनाः सहभागी जुयाः वाचन यायेगु नं मौका जुयाच्वंगु दु। व हे वाचन यायेगु, व हे गतिविधिं हे जि नं थुलि परिष्कृत जू थें च्वं। मजू धाये नं, मजू धाये मिले मजू। एकदम जुयाच्वंगु दु। आः गुलि चिज जू, गुलि चिज जू, थःथः थासय् दइ। गुलि बांलाः, गुलि बांमलाः, अले थःथः थासय् दइ। मजू धाये मज्यू। जिं धाये धुन, ई साहित्यया मुवा जू धइगु न्हूपिं साहित्यकारपिं जन्म याःगु नं खत। होला, पक्का। व हे ल्याखं छम्ह न्हूम्ह प्रतिभाया ल्याखं जिं छिके चाहिँ छता न्ह्यसः छु तये धाःसा न्हू पुस्तायात माःगु धइगु छु खः? आः व न्हू पुस्तायात ला चाहिँ छुं हःपाः बीमाल, तिबः बीमाल, न्ह्यलुवात चाहिँ सिनियरपिन्सं चाहिँ, वरिष्ठ साहित्यकार धायेमाल, वय्कःपिन्सं चाहिँ हःपाः बीमाल, न्हूपिन्त चाहिँ दबू बीमाल, अले थ्व हे ज्याझ्वलय् चाहिँ थ्व हे ज्याझ्वलय् नं सहभागी यायेमाल। उकथं हे चाहिँ जुयावन धाःसा न्हू प्रतिभा नं थःथाय् न्ह्याः वइ। इमित चाहिँ हःपाः बीमाल, प्रोत्साहन बीमाल। मखु, जिं न्यनेत स्वयागु हःपाः ला हःपाः खः हे खः, तर गुज्वःगु किसिमया हःपाःया आश यानादिया? थथे वाचन यायेगु पति हे खः, कार्यक्रम हे खः। थथे दबू चाहिँ, दबूपाखे वाचन याः वनेगु। ब्वनेगु धइगु चिज ला थःगु व्यक्तिगत जुल, थःम्हं नं स्वयाः ब्वनेमाल। यात वाचन यायेगु हे वातावरण लकस हे खः। अले छता गय् खँ दु धाःसा, झी चाहे न्हू पुस्ता जुइमा, चाहे पुलांगु पुस्ता जुइमा, अध्ययनया कमी दु धकाः धाइ। व अध्ययन गुलि तक आवश्यक? अध्ययन ला एकदम जरुरी हे खः। अध्ययन मदय्कं ला छुं नं सिर्जना यायेत थाकुइ। अब चाहिँ उकी विभिन्न पक्ष दइ, बांलाः, न्हापाया पुलांगु पति झीगु तजिलजि, झीगु चाहिँ सम्पदा छु दु खः, झीगु चाहिँ साहित्य छु खः धइगु जुइ। आः वइगु नं चुनौती भविष्य छु दु खः धइगु नं व नं सीकेमाल, थुइकेमाल। वया आधारय् झीसं चाहिँ झीगु हरेक ज्याझ्वःत, हरेक साहित्यत धायेमाल, च्वसुत परिष्कृत जुयावनी। व धइगु चिज ला अध्ययन ला पक्का यानामाः। अध्ययन यायेगु नं वातावरण धइगु चिज सफू धुकू खः, थथे वाचन यायेगु पति खः, आखः ब्वनेगु नं खः, फर्मल औपचारिक आखः ब्वनेगु पति नं खः। व धइगु चिज ला बिस्तारं मरु धाये मज्यू, अयो आवश्यकता जुयाच्वंगु दु। जिं नं वय् हरेक चाहिँ वालय्, लालय्, हरेक महिना चाहिँ जि सहभागी जुयाच्वंगु दु। धायेमाल धाःसा ई भचा भचा बेबुस्त हे खः। धायेबलय् छिं ला पक्का नं छितः हःपाः बियाच्वनादीपिं आपालं दयेफु। हजुर। थ्व साहित्य। अले वय्कःपिन्सं गुकथं छितः हःपाः बियाच्वनादीगु दु? वय्कः खास नं चाहिँ वाचन याः वने सहभागी वंगु निम्त चाहिँ, निम्त वइ धायेमाल, ब्वना वइ। थन वाचन याःगु पति जुइ। वया सिलसिला चाहिँ जस्तै नेपाल भाषा, नेपाल मण्डल साहित्य प्रतिष्ठान नं वना, थिमि न्ह्यज्याखलय् वना, नगदेशय् नं कार्यक्रम जुल, वना, अले चाहिँ झी चाहिँ, झी हे थ्व सुधीर ख्वपीजुपिनिगु चाहिँ न्ह्यज्यालय्, अले नेक्सस क्याफेलय् वना, अन जुयाच्वंगु दु। जस्तै भक्तपुर साहित्यिकलय् जुया जुल। अले चाहिँ पिने पिने, जस्तै छगू चाहिँ न्हूपति संस्था वःगु दु, चामुण्डारानी साहित्यिक समाज धकाः, ख्वपय् लाकाः खः, अन वयाच्वंगु दु। अले विभिन्न थासं चाहिँ थ्व कार्यक्रमया लागि चाहिँ जानकारी वइ, उके चाहिँ ब्वति काः वनेगु। जस्तै आः थन उखुन्हु झी चाहिँ यलय् जस्तै बाखंया नं जुल, चिनाखँया नं जुल, कार्यक्रमत अले चाहिँ सम्पर्क तयाः चाहिँ अयोपति कार्यक्रम ज्याझ्वः जुयाच्वंगु दु। न्ह्याइपु हे खः। धायेबलय् हःपाः नं पक्का दु जुल, हःपाः पक्का नं माः खः। तसकं न्ह्याइपुगु छता मेसेज वःगु दु थन, कविन्द्रजु, छितः छिगु हे नां दु थन मेसेज। ज्याझ्वः न्ह्याके तसकं न्ह्याइपुसे थौंकन्हय् छाय्धाःसा थ्व सामाजिक सञ्जालयागु थौंकन्हय् थ्व सामाजिक सञ्जाल जुल, मोबाइल जुल, विभिन्न माध्यम यानाः थुलि सःती धुंकल कि हरेक खँया, हरेक खँया, हरेक क्रियाया प्रतिक्रिया तुरन्त वइगु। छम्ह न्यनामि दु, अमृतमान जजु, वय्कलं मेसेज च्वयादिल। व मेसेज जिं ब्वना न्यंके छितः। तसकं न्ह्याइपुगु मेसेज जुल थ्व। छपु म्ये पलख न्ह्यः न्यंकागु जुल, रमेश ताम्राकारया सलय् थ्वःगु वने त्यला जि ला थौं कलाःया थःछेँ। व म्ये निकः थ्वय्केल माल, छाय्धाःसा कविन्द्रजुया ल्यया। अले व हे म्येत कयाः अमृतमान जजुं छता मेसेज छ्वयादिल, हसना छ्वयादिल, कविन्द्रजु ससः तसकं लुमं थें च्वं, न्हापा हाःगु हे म्ये ल्ययादिल। हे हे धयाः वय्कः न्हिलादीगु दु। तसकं न्ह्याइपुसे मेसेज जुल, उकिं थ्व थन थाय् लाक तंसा कथं तनागु जुल। आःयात छपु हाकनं मेगु चिनाखँ न्यने। हजुर, अवश्य। छिगु सलं न्यनादिसँ, न्यनामि भाजु मय्जुपिं, छपु मेगु म्ये, मेगु म्ये ला मखु, मेगु चिनाखँ, कविन्द्रलाल प्रधानजुया सलय् वय्कःया च्वसां। हजुर, सुभाय्। म्हिगः तिनि झीगु चाहिँ शहीद दिवस वन। शहीद दिवसया झीत थुलि स्वतन्त्रता ब्यू, थुलि चाहिँ अथे याःपिन्त, योगदान बीपिन्त, बलिदान ब्यूपिन्त ला लुमन्ति झीसं नां कायेमाः। वया हिसाब, वया चाहिँ विषयलय् जिं छगू चिनाखँ च्वना, छ्यं तया शहीद। सार्वभौम छ थौं शहीद जूगु दु। सार्वभौम छ थौं शहीद जूगु दु। गंगा, दशरथ, धर्मशुक्रया अर्थ, शहीदया मूल्य शहीद जूगु दु। गंगा, दशरथ, धर्मशुक्रया अर्थ, शहीदया मूल्य शहीद जूगु दु। छुं मूल्यया आकारय्, छुं हाकु स्वार्थया प्रकारय्, छुं मूल्यया आकारय्, छुं हाकु स्वार्थया प्रकारय्, सतकय् खाचाखिचा सीगु थें छंगु बलिदानया अर्थ काःगु दु। सतकय् खाचाखिचा सीगु थें छंगु बलिदानया अर्थ काःगु दु। ध्यबाया कालबिल, छद्म रूपया कालबिल, ध्यबाया कालबिल, छद्म रूपया कालबिल, शहीदया प्रतीकत छ्यला, शहीदया त्यागयात छ्यला। ध्यबाया कालबिल, छद्म रूपया कालबिल, शहीदया प्रतीकत छ्यला, शहीदया त्यागयात छ्यला, छिमिगु निस्वार्थयात स्वार्थया हुनिं, छिमिगु प्रेरणायात बार्गेनिङया हुनिं, छिमिगु निस्वार्थयात स्वार्थया हुनिं, छिमिगु प्रेरणायात बार्गेनिङया हुनिं, थौं शहीदया सर्गः धुलं गःगु दु, ध्याचलं त्वपुगु दु। थौं शहीदया सर्गः धुलं गःगु दु, ध्याचलं त्वपुगु दु। शहीदया सतकत दुर्घटनाया हिं लतपत जूगु दु। शहीदया सतकत दुर्घटनाया हिं लतपत जूगु दु। फुक्कं शहीद। फुक्कं शहीद सिमाय् यः खाना जुइ मखु। फुक्कं शहीद सिमाय् यः खायेवं जुइ मखु। फुक्कं शहीद सिमाय् यः खाना जुइ मखु। फुक्कं शहीद सिमाय् यः खायेवं जुइ मखु। न तुपः नं कय्‌का जुइ, न तुपः नं कयेवं शहीद जुइ। न तुपः नं कय्‌का जुइ, न तुपः नं कयेवं शहीद जुइ। म्हिगःयागु बलिदान झ्वातालय् धस्वाकल। म्हिगःयागु बलिदान झ्वातालय् धस्वाकल। थौं व हे बलिदान नं कुचा कुचा यानाः अर्थहीन यानाबिल। थौं व हे बलिदान नं कुचा कुचा यानाः अर्थहीन यानाबिल। शहीद शुक्रराज अमर जुइमा, शहीद धर्मराज अमर जुइमा, शहीद गंगालाल अमर जुइमा, शहीद दशरथ अमर जुइमा। धायेगु सः, धयागु सः गबलें छुं यानाः नं तनी मखु, तंकी मखु। गबलें छुं यानाः नं तनी मखु, तंकी मखु, छाय्‌कि अन राष्ट्र विभेद मरु, छाय्‌कि अन राष्ट्र निषेध मरु, छाय्‌कि अन राष्ट्र विभेद मरु, छाय्‌कि अन राष्ट्र निषेध मरु। सुभाय्। आपालं आपाः सुभाय् दु थुगु यइपुगु बुलन्द कविताया निंतिं, बुलन्द चिनाखँया निंतिं। कवीन्द्रलाल प्रधानजुया सलय् वय्‌कलं च्वयादीगु छपु चिनाखँ झीसं न्यना। न्यंम्ह पासा, आः धाःसा हाकनं छपु यइपुगु म्ये बचाकलं न्यने, अनं लिपा बजार दिपा जुइ। आःयात थुगु छपु यइपुगु म्ये छिगु हे लागि। दक्वसिबय् लिपांगु बजार दिपा लिपा हाकनं छकः झी नेपाल भाषाया ज्याझ्वः ई साहित्यया दुने दु, ई साहित्यया मुखय् नं साहित्यिक ज्याझ्वः खत। अले थौं छम्ह न्हूम्ह साहित्यकार कवीन्द्रलाल प्रधानजुयात थुगु ई साहित्यया स्टुडियोस जिं ब्वना हयागु जुल। वय्‌कःलिसे खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल। न्ह्याक्व खँ ल्हाःसां खँ ल्हाये गाइ हे मखु। उजोगु इलय् झीसं कवीन्द्रलाल प्रधानजुलिसे खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल। अले न्यंम्ह पासा, जिं छता खँ थन्थाय् लाक लुमंकेमाः, व छु धाःसा ई साहित्यया निंतिं निम्ह पासापिन्सं थौंया ज्याझ्वःया निंतिं थःथःगु साहित्यिक रचना च्वया छ्वयादीगु खः। थौं कवीन्द्रलाल प्रधानजुयात विशेष अतिथिया रूपं जिं थुगु स्टुडियोस ब्वना हयागु जूगुलिं वय्‌कःपिनिगु, छिकपिनिगु च्वसु वाचन याये मफइगु जुल, उकिं आपालं आपाः क्षमा फ्वने। मेगु वाः अवश्य नं छिकपिनिगु च्वसुत वाचन यायेगु जुइ। आःयात धाःसा जिं कवीन्द्रलाल प्रधानजुयात छपु चिनाखँ वाचनया निंतिं इनाप याये। छिकपिनिगु चिनाखँ मेगु वाः अवश्य नं वाचन यायेगु जुइ। आः धाःसा कवीन्द्रलाल प्रधानजुया छपु चिनाखँ न्यनादिसँ, वय्‌कःया सलय्। सुभाय् सुनिल भाइ। छपु मेगु चिनाखँ, चिनाखँया छ्यं खः, छगू न्हू ई। अखुन्हु टिपु जीवनया 30 दँ दौ क्यंबलय् च्वयातःगु चिनाखँ छगू न्हूगु ई। 30गू निभाःत, 30गू तिमिला जः नं, व हे हे, अथे हे, थथे हे। 30गू निभाःत, 30गू तिमिला जः नं, व हे, अथे हे, थथे हे, छगू मतिनाया प्रत्येक निभाः जः, छगू न्हूगु जः जुयाः जिगु मिखाय् दं वइ, छगू उल्लास जुयाः। छगू न्हूगु जः जुयाः जिगु मिखाय् दं वइ, छगू उल्लास जुयाः। चा व हे, लः व हे, फय् व हे। चा व हे, लः व हे, फय् व हे, छ न्हिलीबलय् ह्वइगु जिन्दगी मेगु हे। छ न्हिलीबलय् ह्वइगु जिन्दगी मेगु हे, छगू अलग हे उत्साहपूर्ण, छगू अलग हे उत्साहपूर्ण। जि हः, छ जिगु मांया दँ। जि हः, छ जिगु मांया दँ, छ नापंयागु टिपुया लूत नस्वाःगु स्वां खः। जि हाया वनाबी, न्हूगु ई ज्वना वये, न्हूगु स्वां ह्वय्केत छगू सम्पूर्णताया लागि। न्हूगु ई ज्वना वये, न्हूगु स्वां ह्वय्केत छगू सम्पूर्णताया लागि। जि नापंयागु टिपुया, जि नापंयागु टिपुया छंगु प्रत्येक लूत, जि नापंयागु टिपुया छंगु प्रत्येक लूत जिगु हनाबनाया स्वां भाःपिया। दँय्‌दसं थें न्हूगु ईयागु, दँय्‌दसं थें न्हूगु ईयागु झीगु भिं इहिपा न्ह्याइपुगु मतिनाया स्वीफःगु स्वां। झीगु भिं इहिपाया न्ह्याइपुगु मतिनाया स्वीफःगु स्वां। भरोसा व विश्वास प्रतीक, भरोसा व विश्वासया प्रतीक, सगं देछाना प्रिय छन्त सगं देछाना। सगं देछाना प्रिय छन्त देछाना। सुभाय्। आपालं आपाः सुभाय् दु कवीन्द्रलाल प्रधानजु, थ्व यइपुगु कविताया निंतिं। जितः छता खँ छु लुमना वल धाःसा, छु धाये मास्ति वल धाःसा, छम्ह साहित्यकारया निंतिं तसकं तःधंगु उपलब्धि धायेमाली। थःगु खँ तयेगु निंतिं, थःगु व्यक्तिगत जीवनया खँ तयेगु निंतिं नं साहित्य मार्फत थुकथं छ्यले ज्यू खनी। छु महसुस? एकदम व ला माःगु हे जुल। छाय्‌धाःसा तिपू जिन्दगी नं छगू चाहिँ थ्व हे साहित्यिक जिन्दगी छगू चाहिँ पलाः खः। व तिपू चाहिँ, तिपू जिन्दगी बांमलात धकाः धाःसा व चाहिँ सुइत बांलाःगु साहित्य जुयाः नं व चाहिँ छुं न्ह्याइपुइ मखु। छाय्‌धाःसा व न्ह्याइपुइगु हे माःगुपट्टि साहित्यिक लुत खः। उकिं मतिनाया तिपूया चाहिँ साहित्य नं छगू चाहिँ गेसु लागू जुइ। लिपांगु इलय् थें स्टुडियो नं झीत बाय्‌त संकेत बी धुंकल कवीन्द्रलाल प्रधानजु। अन्तिमय् दक्वसिबय् लिपांगु इलय् छुं धायेगु दुसा बचाहाकलं धयादिसँ। हस्। सुभाय् दु न्हापा दकलय् न्हापा जितः थन थ्यंक चाहिँ थ्व स्टुडियोलय् न्ववायेत सुनिल भाइ, झी ज्याझ्वः न्ह्याकामि सुनिल भाइनं द चाहिँ थ्व ई बियादिल। अले जिगु थ्व पलाखय् चाहिँ हःपाः बियादीपिं झी चाहिँ हनेबहःम्ह वरिष्ठ साहित्यकार मोक्षबहादुर अमात्यजु, अले पासापिं, जिगु साहित्यिक झ्वलय् चाहिँ पासापिं बसन्त नकर्मी शुभ, अले चाहिँ तेजकृष्ण श्रेष्ठ थिमिया पासापिं, अले झी सुधीर ख्वपीजुयात नं ल्वःमंके मज्यू, ल्वःमंके मफु, प्रतिसरा साय्मि ततायात नं ल्वःमंके मफु। अले चाहिँ विभिन्न चाहिँ साहित्यिक संस्थात, भक्तपुर साहित्यिक संस्था, चाहिँ नेपाल मण्डल साहित्य संस्थान, वय्‌कःपिन्त नं यक्व यक्व धन्यवाद। थ्व क्यापिटल एफएमयात नं यक्व यक्व सुभाय्। आपालं आपाः सुभाय् दु। थ्व मूवंगु थःगु ई छानादिल, बियादिल जिमित, कवीन्द्रलाल प्रधानजुयात आपालं आपाः सुभाय् देछाये। ज्याझ्वः न्यनादीम्ह छितः नं आपालं आपाः सुभाय् देछाये। अले थःगु हसना छ्वयादीम्ह अमृतमानजुयात नं आपालं आपाः सुभाय् देछाये जिं। कासा न्यनाम्ह पासा, मेगु वाः अवश्य नं वयेगु जुइ। थौंया ल्यं दनिगु फुक्क न्हिभिनेमा जि सुनिलयात नं वनेगु उजं बियादिसँ। अले प्रविधि छघौ तक जितः ग्वाहालि यानादीम्ह थ्व इलय् धाःसा नवराज जीएमजी दी। नवराज जीएमजीयात नं आपालं आपाः सुभाय् देछासें जि सुनिल थन बायाच्वना। बाय्, सुभाय्। KTM Vmag, www.ktmvmag.com.